होई नागदा नगदी ना एको दिन उधार होई कि होई नागदा नगदी ना एको दिन उधार होई। अरे बबुआ तोर बहिनिया के साटा कितना पे चलेला रे? बोलाइम रे हिरान होई होली में नचाइम रे। काचकुआर बंडों को मना करना कानूनी अपराध है। क्या सटा के ताना के चलेला बोलाई बोरे हिरान होई होली में नचाई बोरे। सुनी है कि यारा जिला में होली खेले जाता रू ये बबुनी के सुनी है कि यारा जिला में होली खेले जाता रू। आरा जिला छोड़ो हई चांदी जिला में आवो हई यादव जी के साथ होली खेलो। सुना जहतो जी के रंगवा डाल भी ले पोसी जोता जहतो जी के रंगवा। सुनी है कि जीजा के साथ होली खेले जाता रू ये बबुनी कि सुनी है कि जीजा के साथ होली खेले जाता रू। हई जीजा के छोड़ो हई हिराना के साथ चलो नया चोली जुना रंगाई।